କାହାକୁ ଦେଖି ପାରୁନୁ ରେ ଭାଇ। ওই যে তাঙ্গর বাবু কোটি গলা এ পর্যন্ত আসিনি মনে মনে 3 দিন নাচিলা বিনা আমার ভাই মরিগলা রে কিন্তু করবি রে আমার ভাই বাপা মা রাহুল তার পুଅ ଏବେ କଣ ପାଇଁ ଆସିନାହିଁ? ଆସୁଥିବ ସେ ଗାଡି ଫାଡି କଣ ପ୍ରୋବ୍ଲେମ ଥିବ ତ ଆସୁଥିବ ବାଟରେ ଥିବ ଆଉ నువ్వొస్తానంటే నేను కాదంటానా నువ్వొస్తానా నువ్వొస్తానంటే বাপা বাবা বাবা তোর বাবা আমাকে ছাড়ি করে পড়াই গলা তোর বাবা আইলো রে ভাই তোর বাবা আরে বাবু अरे बाबू बाबू देख रहे तेरे बाबा देख रहा है मजा नहीं करते लोग सीटा पे कोई भी रहे मजा साड़ा है अरे भाई सोळा हारामी जुटा खाऊ नइले आसीची एबे मोर बापा बोली अरे भाई पढ़ाइला अरे भाई तोर पुआ बापा तोरे मते केमती छाड़ी पळाइबो बापा केमती बचबी बापा